तेरो भजन कालेन बी आचो वेतो, आज बी आचो, सवार बी आचो। पण सत्यवान मनक्यार किंमत कालेन बी वेती, आज बी छ, सवार बी रेवाळ। वेवाळ। पण वोर सारू सत्य तार मार्ग बतायेर काम साधु संत किदे, मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते। संत ते। जीवनेर माई एक प्रकारेर बाकी काई कमाय क न कमाय, पण मनक्या जायेर बाद दी लोक तरी आखिर में आसू लेणु, ई कमाई मनक्यार सेती मोठ कमाई छ। वा। हा, जिंदगी भरेर कमाई आपण जे किदे छा वरो प्रॉफिट काई छ, ई मनक्या जना मरच, जना आता कळन आव जावच। वसो काईतरी करन जावा येर सारू सेवाभायान वंदन करन कार्यक्रम सुरुवात करू छु। सेवाला तोन होटो बालाऊ रे रुडी आगो, अरे गोरू ना वाट वाटा गो, आई वाला तोन होटो बालाऊ रे रुडी आगो, अरे गोरू ना वाट वाटा गो रे। ए सेवाला तोन होटो बालाऊ रे रुडी आगो, अरे गोरू ना वाट वाटा गो रे। आई वाला तोन होटो बालाऊ रे रुडी आगो, अरे गोरू ना वाट वाटा गो रे। ए, तारे गोरूडी दिशा भुलागी। बोला, बोला। न्यावली ती भुला जा बदेगी। एकमेका लड़ा तू आग बड़ा। बाबा। तेन गाना घराणो सुनाऊ रे। रुडिया दो। अरे गोरू नवा नवा रे। आई वाला दो दो रे। रुडिया दो। अरे गोरू नवा नवा रे। ए, हर आयो दुनो गोरा बाई। आओ, बोला। रात दिने सुखे दुखे माई। आज मुंडे बेटा राम राम ठोका। कोण जाना घरालो सुनाऊ रे, उडे आलो। अरे गोरू नवा नवा रे। अरे वाला तो रोटो बनाओ रे, रोडे आलो। अरे गोरू नवा नवा रे। सेवाभाया तोन होटो बलाऊ रे। आहा। रुडी आजो। वा वा। तारे गोरून वाट बताजो। हा। हा। ये चालू विषय प्रिय हमार हरिभक्त परायण नरेंद्र महाराज लिंगापूर येनेर समुती आणि येनेर मंडळे समुती 51 रुपयार बहुमान आयाचं। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया तोन होटो बलाऊ रे रुडी आजो, वा, तारे गोरून वाट बता। वाट बताजो। पण सेवाभायान देखलेर वे तो सेवाभाया, सेवाभाया करेर छेनी। गरज छेनी। सेवाभाया जे वात केगो जो वातेर माई चालेर। चलो, ओम सेवाभाया मळ जाय। मळ जाय। वरमाई सेवाभाया, हा, नक्की मळ जाय। के सेवाभाया काही वेगळो विषय छेनी। सेवाभाया काही वेगळो अवतार लेताणी समजा आता काही। मनक्या सरीको शरीर, मनक्या सरीको सारी, पण, हा, कार्य, हा, हा, वेगळे, नियत वेगळी। वेगळी, वरो उद्देश वेगळो र। वेगळो। करताणी सेवाभाया तमार हमार माई सेती, हा, हा, वेगळो वेताणी गो। सेती वेगळो जना आत विया जना आपणो वेगळो आतेशिक सिंबॉल आतेशिक रे जाय, ई मात्र नक्कीच। नक्कीच। काही सेवाभायान जन्म देवाळी याडी काही वेगळी न र। कोनी मारा। सेवाभायान जन्म देवाळी बी याडी येच र। येच, येच। बेटी येच। फक्त आचार, विचार, बोली, भाषा, संस्कार, रहन, सहन, खाणो, पिणो, ये सारी वातेरो असर मात्र, हा, पडच। भेटतो। सेवाभायान जन्म देवाळी याडी काही वेगळी न र। सेवाभायार जन्म बी येच याडी उकंती। जेताभाया। जेताभायार जन्म येच याडी उकंती। भगतसिंग। भगतसिंग येच याडी उकंती। सुखदेव। येच याडी उकंती। राजगुरू। येच याडी उकंती। लाल बहादूर शास्त्री। येच याडी उकंती। महात्मा गांधी। कतराक छ? कतराक रेगे? दी तीन रेगे। ये बेटी जे। राम। येच याडी उकंती। रावण। रावण बी येच याडी उकंती। कृष्ण। कृष्ण येच याडी उकंती। कंस। कंस बी येच याडी उकंती। आचेती आचो। येच याडी उकंती। बल्लाती बल्ला। घर सुतीच वो गोदडीर माई। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए थावऱ्या गोबऱ्या वसराम। ये कुणचं? ये आब्यार मामा। चालेनी। हा, चालेनी। चालेनी। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए पंडित मकराम जगराम। अब ये कोण? ये तार शेजारी लिंबू वाळा। वही चालेनी। चाले? नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए धर्म भीष्म हनुमान। लके वाळो। हनु लको। ई लकोच। किंमत काई छ? ओर हिशोब छ महाराज। रावणे कन रामेपेक्षा सारीच वात जास्त वेती। सारी, सारी टोटल। तपश्चर्या जास्त वेती, ज्ञान जास्त वेतो, ऐश्वर्यवान वरपेक्षा जास्त वेतो, सैन्यबल वरपेक्षा जास्त वेतो, संपत्ती वरपेक्षा जास्त वेती, अनुभव वरपेक्षा जास्त वेतो। एक वातेर कमी वेती फक्त ऊ, रामेन अभिमान कोनी वेतो, आणि येर कन अभिमानेर खान वेती सारी। ये वातेर फरक पडो आतेशिक। करताणी केच की ये वात आतेशिक शिके सारू छ। आपण आतेशिक की कलियुग अतरा विचित्र छ। येर माई आपण राम आणि लक्ष्मणेर संवाद सांभळताणी रोचा। ई नक्की छ। राम लक्ष्मण आतेशिक भाईपणाती कसे रेगे ऊ सांभळन आपण रोऊ शकाचा, पण भाईती आपण वसो व्यवहार कर सकानी। ये रोज नाम। ई कलियुग छ। श्रावण बाळ याडी बापे सारू मरगो ई सांभळन आपण रोऊ शकाचा। हाव। कुंडलिक याडी बापेर शेवार माई तळमळ करताणी चलोगो ऊ सांभळन आपण रोऊ शकाचा। पण याडी बापेती आपण वसो वागू शकानी। ये रोज नाम। कलियुग। ये रोज नाम। कलियुग। कलियुग छ भिया। येर माई ज्यादा काई छेनी, येर माई आपणो संतुलन बॅलेन्स कायम रेगो, येती मोठ संपत्ती दुसर कुणसीच छे। येती मोटो मनक्या तपश्चर्या वाळो दुसरो आत। आत छेनी। बस बॅलेन्स आत रे चालू। पछ येर माई सेती मोठ वात काई छ आज कली माई। आवलाद सेती मोठ संपत्ती छ। जे मनक्यार आवलाद आज छ, बस, ऊ सेती श्रीमंत याडी बाप छ। करताणी जीवनेम दुसरो काई तो कोन मांगेर, पण आवलाद आज मांगा। ई सेती मोठ वात छ। ऊ कचनी शिकच, शिकावच। शिकावच। शिकेवाळो विय तो मरेस लग शिकेन छ, न शिके। हॅलो। हा। हा। हॅलो। डायरेक्ट बोलू। हा। सेवालाल महाराज की जय। ये मनक्या बडो खिलाडी रे, शर्मा भारी। वा वा। आया भजनेर माई रे, नाचच भारी। श्रीमद माझ्या माई रे, नाचच भारी। माझा लूट मांगेरी रे। ए, मनक्या बडो खिलाडी रे, शर्मा भारी। माया बदले माई रे, नाचच भारी। श्रीमद माझ्या माई रे, नाचच भारी। माझा लूट मांगेरी रे। ए हे मनेन पट जको काम भिया कर। बाबा, बोल, बोल, बोल। ए पटेनी मातेन या ते विचार। ए भिया। चली जाय मळेनी झगडी रे, शर्मा भारी। माया बदले माई रे, नाचच भारी। श्रीमद माझ्या माई रे, नाचच भारी। ए माझा लूट मांगेरी रे। हो, ई मनक्या बडो खेलाडी रे। हा। ई शर्मा भारी। हा। भाया भजने माई रे। हा, लाजच भारी। सिनेमा तमाशा माई रे। नाचच भारी। अन मजा लुट मनेर। जत मनक्यान आनंद छ, जत मनक्यान मनेन एक प्रकारे पटच, वत मनक्या वेळ देतो रच। हा। अन वरमाई मनक्या पूरो जीवन हा, बिता गुजारतो रच। पण टाइमेर हिशोबे ती वात बदली चाय। वाह। हा, टाइमेर हिशोबे ती वात बदली चाय। बदली चाय। कधीतरी आंग जायरो प्रयत्न करा, वेळ जाय पर पस्तान फायदो हा, छे, छे। छेनी। करतानी, हे काई मांगिया, काई मांगिया। हे काई मांगिया, काई मांगिया, मारे रामेन बने मेलिया असो। हे काई मांगिया, ओ काई मांगिया, मारे रामेन बने मा मेलिया। ए काई मांगिया, ओ काई मांगिया, मारे रामेन बने मा मेलिया असो। हे काई मांगिया। हमारी माता छ, नवो जन्म वताव। वताव। शिके सारू तो खूप काई छ, पण आपण शिके काई? हा। एके टाइमेन एकच टीचर, एकच शिक्षक 50 विद्यार्थीन, 100 विद्यार्थीन शिकावच, हा। पण सारीच विद्यार्थी class 1, super class 1 वेईनी। बणेनी। कोई दारू पीन जिंदगी गुजाररेच। हा, हा। कोई वोर माई IAS अधिकारी वेगे, कोई IPS वेगे। हा। 50र 50 क्लास 1 छेनी। वेईनी, वेईनी। शिकायेर काम टीचर कररोच, पण जेर जेर शिकेर तडप छ, जेर जेर परिस्थितीर जाणीव छ, वो वातेती वो आंग आंग बढच। एक टाइम वेतो, हा। दन चलेगे रे, हरद आवच रे वात जुनी, झडी लागू कर, घरेरे माई आऊ कर पाणी, याडी रोऊ कर, ए बाल बचान गोदेमा लेताणी। ओ दन वेते। घरेर माई पाणी चू कर, हा। याडी बालबचान गोदेम लेलन सुके कोपराम बेसताणी सार रात जागन काढती ती। हा। ई एक टाइम वेतो। टाइम रे। वो टाइमेन बी लोक शाळा शिके। शिके। क्लास 1 बणे, सुपर क्लास 1 बणे, आज रिटायर बी वेगे वो टाइमेर लोक। हा। वोनेन काई आतरी व्यवस्था र काई जे आजेर छिचारूर व्यवस्था जे? न र। आजेर व्यवस्था घण छ, आजेर बारक्यासो छोरा शाळेम जावच। हा। जावच न तार घरे, तारो ई छोरा जावच। जारोच नी। कुणस शाळा चू? वो nursery. Nursery चू, नर्सरी छेनी। भेन तार भाषाम नर्सरी समजा। वोम जारो छोरा, तो तार छोरान शाळेर ड्रेस कतरा छ? चार। हं? चार ड्रेस, चार। बूट? बूट तो कंपनीर छ महाराज। कुणसी? सुप्रो। सुप्रो कंपनीर बूटच छेनी आवेल। अरे सुप्रो। Sports wear. हा, वो तू केरो जे। वो, बरोबर। छेनी व्यवस्था? व्यवस्था टकाटक। वोन पाणीर बिसलरी? हे खपकान 100 रुपया वाळाच महाराज। डायरेक्ट चुंगी मुंडे। टिफिन? हा? टिफिन? डबल खानारो। डबल खानारो। तार दप्तर, वोरो दप्तर छोरारो? वोरो महाराज मोटू पतलूर शिकार दप्तर छ। जो बेटान शिक। लेन आयवाळ गाडी। हा, वत्ताणी छोडन जायवाळ वोर याडी। आजेर छोरार व्यवस्था। आजेर व्यवस्था। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। आतरी व्यवस्था छ आजेर छोरार। टकाटक। अब ये जे रिटायर्ड वेगे लोक वोनेर जायद। हा। आपण बी शाळा शिकेचा, तार इमानदारीत क, तोन शाळेर ड्रेस कतराक वेत्ते? मन काई? मन एकच वेत्तो महाराज। उई शाळे मोळो माळो वेतो टेरीकाटेरो। हा। वोनच मार याडी सांदळा धोनाक, म मस्त लोटा लेलू, वो मांगार घालू लोटाम, अन वोर इस्त्री करू। वा। हा। उकरन? आए हो मेरी जिंदगी में। बस बतराच। लोटाई पोरन, कपडाई पोरन। वो चिटक जाव नी रे, टेरीकाटेर। आब कॉटन छ महाराज, ये एक लिनन। गुंडी? गुंडी पाच वेत्ती महाराज, पण पाच कलरेरी पाच। का? म गुंडीच खा जाऊ। मार याडी ढुंढुंडन लावन वोन should. तार पॅन्ट? मार पॅन्ट तो घणो जोरेर रे। म्हणजे? मार पॅन्टेन दी AC room र लारती। म्हणजे? AC म्हणजे लारती दी ठिकळी वेत्ती फोकस। फुल हवा उकर, किमेनी हवा आव। Air condition. तार दप्तर? मार दप्तर हाटेर थैली। दप्तर कसं रे महाराज? कुणसी दप्तर धरले जाव, काई करा? महाबीज, महामंडळेरी। पण तरी वो टाइमेन रिझल्ट रिझल्ट र महाराज। वेत्तो। वेत्तो। आजेर बालबच्चान सारी छ पण व्यवस्था। व्यवस्था छे। व्यवस्था सारी छ, पण आत जे चावच वसो याडी बापेन वोर समाधानकारक रिझल्ट छेई। मळेनी। येर कारण काई छ? तो आज बिगडेर माध्यम ज्यादा वे। ज्यादा छ। आज सेती मोटो कारण छ नरेंद्र भाई केतनो की मोबाईल, ई सेती ज्यादा घातक। ई मोबाईल घणो घोळ घालरो छ। खरो। सेती ज्यादा ई मोबाईल। घातक छ। ई मोबाईल आयो, हातेलारेर घडी खोसलेगो। खोसलेगो न महाराज। ई मोबाईल आयो, भीतेलारेर कॅलेंडर खोसलेगो। हा। कॅलेंडर छ भीतेलार, पण जानेवारीम लान लगा दच तो डिसेंबरेम बी जानेवारीच बीज कौ करत होतो। पण पलटायवाळो कोई छे। फेब्रुवारी करेवाळो कोई छे होतो। हा। छनी? हाव नी? ई मोबाईल आयो, आपण एकमेकेन पत्र लखते ते। हा। प्रिय मित्र नामदेव। यास प्रिय मित्र जगदीश यांचा साष्टांग नमस्कार। अब लखरेचा आपण पत्र? अरे पोस्टमनच कोनती का रे? कसं चल गेलो को? ई मोबाईल जेन कियो जे आपणे कंती खोसलेगो, ई मोबाईल अतरा विचित्र छ। महाराज, हा। तुम खोसलेगो ई। देख, अरे बारे बाप। वा, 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 वा। का? हा महाराज। सल्ला देवाळो छ तो लेवाळो छे। लेवाळो छे। लेवाळो छ तो देवाळो छे। सल्ला छेनी। सल्ला छे। सल्ला विय तो वात छ। हा बा। परिवार विय। परिवार विय तो सल्ला लागे महाराज। संघटना विय। सल्ला लागे। सल्ला लागे। परिवार ऊज प्रगती छ जेमाई सल्ला छ। हा। अब हमार मंडळ विय, हा। नरेंद्र भैरव मंडळ विय। एम काई छ? हमार एम सल्ला छ। सल्ला छ। म बोलू छु जना ये वजावच निस्त। हा। ये बोलच जना म गचप रू छु। हा। ऊ ओर टाइम वजावच। राईट वजारो। हा। अब म किमी बरकाऊ करू, ये किमी बरकाऊ कर, ऊ किमी कुटू कर। हा। कॉम्बिनेशन छेनी। कॉम्बिनेशन छे। ई की म घरतीच वटालू वजावू छु। पण जमच काय? ई एवढीच बेटो। ई की म घरतीच mobile ton ton कर नाकू गड्या। जमेनी। सल्ला छ। जमेनी महाराज। पण घर एक घर छ। हा। ओ घरे माई दाळ कना रांधेर छ, कशेर रांधेर छ, कुकरन रांधेर छ। हा। येर विचार कोण करिया? घरे माईर बोडी। सासून टेन्शन लेरो। सासून टेन्शन लेर छे। मस्त बाजे बेट रेरो। अन लुळुलुक लुळुलुक टांग हलावू करेरो। अन ऑर्डर कर, ऑर्डर। टेन्शन लेर। जागे परती ऑर्डर कर। पण विचित्र काम छ। कनाई कनाई काई काई सासू तो आतरी खतरनाक छ। घणी खतरनाक। बोडी उठन चुलेकन स्वयंपाके सर्व गॅस, अब तो समजा छ, हमार तांडेम तो चुला छ समजा। अब ऊ उठी बोडी वरकन बेसी की ई लगे दात घसेन लेलच अन वरकन जान बेटच। दात घसे सारू बेटेनी। हा, ई फक्त देखेन बेटच की तेल कतराक नाकच, मसालो कतराक नाकच। हा। येन जर पटो न समजा मनेसरीक न हो तो वतच चुक जची। मार घरे कने डोकरी। एक दी मिना देखी ऊ बाई। बोडी दी चार वणा, 8-10 वणा देखी, कटाळ गी। कटाळ। एक दन डोकरीन वरपर देखे दिनी, लुडो लिदिन फेट्या सरगा नाकी। अन लारती, लारती मेली लारती, म्हणजे वन दिखाई न चाहे। डोकरी धाट डोकरी। डोकरी धाट फेट्या दर मातो जारो। बचा लिदे। हा। बचा लिदे नरेंद्र भैया, पूर्ण शियाळो चलो गो, थंडीर माई काकडू किदी डोकरी, पण अंगार शेकेन केरी घर की कोनी। फेट्या दर मातो जारो काई। आपण केर काई छ की सल्ला महत्वाचं छ। अब दाळ कना रांधेर छ, कशेर रांधेर, येर चिंता ऊ बोडी करिये। अब बोडी दाळ चोड दिनी, अन वर सोबताण र वरकन जान बेसगी। बेडगी महाराज। पच आई सासून कला याडी दाळ घणी वणा शिजरीच पण एम नूण नाकीच क न नाकीच। हा। ई लाई नुणेर भरणीन दिनी नूण ठला तनी। ठला दिनी। ऊ ई चलेगी, वर डोकरी सोबताण र वरकन जान बेसगी। बेडगी। पच आयो डोकरा लकडी टेकतो टेकतो। डोकरान काई लेणू रे बेन दाळेरो न पाळेरो। पण डोकरा ई कला बा दाळ घणी वणा शिजरीच पण एम नूण नाके वे कोनी कला। अब हांडी केरी कतरा ठला तो ला ठला। तूच कसन थांबी जाव। ऊ ई लायो नूण, बाईर कसोच वन कळ जाव आकार यात्री दाळेम कतरा नूण साहेब। हा, मनक्यान कळे। मनक्यार कसोच 50-50 हजार लोकूर स्वयंपाक वेतो वन कळ जाव आकार। ये हांडीर कळेनी। पाच लोकू मनक्यार बजेट बेसेनी। कस काही कळे रे? भंडारो समजताणी दिनो ठला ताणी। ठला दिनो, हांडी गद गद करीन लगी माई। निस्त नूणच। नूणच खळ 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 माई उकळरो। पच आय ओरिजिनल डायरेक्टर। पच आई महाराज बोडी। दाळ घणी वणार शिजरीच कला पण मग नूणच कोन नाकी। बाप, हांडी केरी तू रेजगी ती काय याडी। ला, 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 टाइम पास मत कर ला। ऊ ई लाईन दिनी ठला ताणी। ठलाई महाराज। स्वयंपाक तयार वेगो। हा। डोकरा जेवणेन बेडगो, दी बाटी चुर लिदो, पेलोच कोळ खादो, जशी खादो वशीच फेक दिनो। अब नूणच वेगो न पुरो। पुरो नूण। फेक दिनो, निस्त लकडी वटारो न डोकरीन धुनरो। हा, वो बरोबर धुनरो डोकरीन। हा? हा। जाधव लोकेंदर, हा, काँग्रेस पार्टी मंडल अध्यक्ष। अध्यक्ष। हा, ये हमार लोकेंदर भियारे समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। डोकरीन धुंडो, डोकरी दिका की दुरतीच बरकाय कला, तोन बुड वेगी कला, मरेन चाली, पण दाळेम नूण कतराक नाकेर छ ई कळेनी। हा? जना डोकरी वतेतीच बरकाई, आवाज बंद कला, नूण म कोन नाकी ज्यादा। हा। म अतरा कोन नाकी जो, अतरा खारो कु हो? अरे। बोडी केन लगी, नूण मई अतरा कोन नाकी जो, खारो कु हो? डोकरा चपट बेटो वेरो। ऊ ठला मेलो अतरा। डोकरा कसेन बोलत जाणा, बोलू तू तो ये दोई भिडी। जेरपेक्षा गचप खाव। डोकरा बारीक आवाजेम को, तमार काई दोष छे कला, आकार मारो उग्गो। मारो उग्गो। सल्ला छेनी। सल्ला छे, सल्ला। बोडीन जर विचार लेते किंवा पूछ लेते, बाई नूण नाकी का हम नाका, सल्ला। सल्ला। सल्ला जर रेती तो दाळेर सत्यानाश कोनी वेतो। हा, हा। ई निस्त दाळेर विषय छेनी, प्रत्येक वातेर विषय छे, प्रत्येक वातेर माई आपणेर सल्ला विय, देवाळो आचो विय। अब कौरवेकन सैनिक जास्त वेते। खूप र। पांडवेकन वनेर पेक्षा पाचपट सैनिक कमी र। कमी वेत्ते। पण सल्लागार आचो। पण सल्लागार पांडवे कन जे वेत्तो, ऊ कौरवे कन कोनी वेत्तो। वेत्तो कोनी। सल्ला देवाळो बी आचो र, हा। सल्ला लेवाळो बी आचे र। आचे र। करतानी वात वात बणगी। बणीच। सल्ला देवाळो बी आचो लागच, हा। आणि सल्ला लेवाळो बी आचो लागच। करतानी जना वात बणच। आणि ई असो काळ छ आजेरो, येर माई सल्ला लेवाळ महत्वेर छ, सल्ला देवाळ सुद्धा महत्वेर छ। जर सल्ला आच देवाळो विय तो जीवन बण जावच, बल्ला देवाळो विय तो बिगड जाव। करतानी, अरे बारे बाम, बारे बाम जाऊचु नी शाळेम, अरे बारे बाम जाऊचु नी शाळेम, पण कनीरी वाळेम, छोरा फसगो जाळेम, पण कनीरी वाळेम, छोरा फसगो जाळेम। कलीरो काळ भी आयो निराळो, आचो भलो छोरा ये वेगो बावळो। खोटी वातेर ये लागो र चाळो, खोटी वातेर ये लागो र चाळो। वा, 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 वा। हा, याडी बापेरी वात, कन गोतेरी वात, अब लागो टाळेन। पण कनीरी वाळेम, छोरा फसगो जाळेम, पण कनीरी वाळेम, छोरा फसगो जाळेम। हा, करतानी केर छ की कलियुग छ, येर माई ज्यादा संपत्ती कमायपेक्षा संतती कमाव। संतती कमाणो गरजेर छ। गरजेर छ। कहा, बहुत कमाई धन दौलत बंगला कोठी बनाई है। वाह, वाह। माँ बाप ही ना खुश हो तेरे, बेकार ये सारी कमाई है। कमाई है। करतानी केर छ की आत औलादच एक प्रकारे महत्वेर छ। गरजेर छ। हा, जरी आत भीमा नायक धर्मणी याडीर पगेती सेवा भाया जन्मेन आये विय, हा, पण कतीतरी सेवा भायार बी कार्य छ। करतानी भीमा नायक धर्मणी याडीरो नाम छ। नाम छ। औलाद जर ठीकठाक वेगी तो 25 खेडार माई, 25 तांडेर माई लाज बचालच, इज्जत मळान दच, अन जर बिगडगी तो कमाई हुई इज्जत धुळेर माई घाल दच। करतानी, चार धाम हिंडो तोन काई मळिय, चार धाम हिंडो तोन काई मळिय, जलमेवाळेरो मोल कना कळिय, जलमेवाळेरो मोल कना कळिय। हा, चार धाम हिंडो तोन, चार धाम हिंडो तोन काई मळिय, जलमेवाळेरो मोल कना कळिय, जलमेवाळेरो मोल कना कळिय। हा, याडी बाप जन्म दिने दुनिया बताए। वा, वा। हा, याडी बाप जन्म दिने दुनिया बताए। बोल, बोल। आंगळी पकड तोन चालेरो सिखाए। ये वा, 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 वा। खांदे प वटाए वाळो, खांदे प वटाए वाळो कना मळिय। जलमेवाळेरो मोल कना कळिय, जलमेवाळेरो मोल कना कळिय। हा। चार धाम हिंडो तोन काई मळिय, जलमेवाळेरो मोल कना कळिय। कना कळिय। जलमेवाळेर, जन्म देवाळे दाता याडी आणि बाप। आवेलक भगवानेन कोई देखे कोनी, पण तमेन हमेन धरती पर या पहिलो पग मेलेर कारण याडी आणि बाप छ। ये तमार हमार जीवंत देव छ। येनेर पेक्षा मोटो देव जगेर माई दुसरो तरी कुणसो छेनी। जेनेर पगे सारू तरसच उचेवाळो, हा, हा। ओर आपणेन सुद्धा मळे व्हेच, तो कतीतरी सेवा एक प्रकारे करेर प्रयत्न करा। वा, वा। जेदन याडी बापेर सेवा माई समाधान वे जावच, वोदन औलाद वोनेर ऋणे माईती मुक्त। मुक्त वे जावच। काई काई असे विचित्र छ, कच भाकी याडी बापेर पगेम खालडे, शरीरेर खालडो काढतानी चप्पल घाल दिने, तरी बी वोनेर उपकार फिटेनी महाराज। फिटेनी। पच काई काई विचित्र असे छ बा, येरी फिटेनी नी। पच वोर नांदीच कोनी लागेरो। नांदीच कोनी लागेरो, छोड पिचो, येरी तो फिटरो कोनी। केर तात्पर्य छ की याडी बापेन आपण आपणे पेट जन्म देतानी उपकार फेडू शकानी, पण कमीत कमी छोटी छोटी अपेक्षा पूर्ण करतानी वोनेर संतुष्ट आपण आत्मा हा, करू शकाचा। करतानी केर छ, ओ चार धाम हिंडो तोन, चार धाम हिंडो तोन काई मळिय, जलमेवाळेरो मोल कना कळिय, जलमेवाळेरो मोल कना। मोलकना कळिया। चली जाय वेळा वेंडो पुन्हा ई मळेनी। वेळेरो मोल तोन कहारे कळेनी। ए भिया, चाल। ओ वेळेरो मोल तोन, टाइमेरो मोल तोन, कना कळिय। जनमेवाळेरो मोल कना कळिय। जनमेवाळेरो मोल कना कळिय। ओ, हो। ए, चाल। पुंडलिको कीदो सेवा, देव धाटो आयो। इतिहास देख वेंडो, ऊ तो घडायो। ए, बोल, बोल, बोल। पुंडलिकेरा गण, पुंडलिकेरा गण, कना मळिय। जनमेवाळेरो मोल कना कळिय। जनमेवाळेरो मोल कना कळिय। कारण केरछ की जनमेवाळेर मोल कना कळिय। हा, हा। हा, अतशी की आपण आयर बाद काई वेगे वोती मतलब छेनी, आये केर पगेती ही महत्वेर छ। याडी बाप कारण छा, आपण कार्य छा। हा। याडी बाप कारण। आपण ये धरती पर आयर कारण याडी आणि बाप। बाप छ तो कतीतरी एक प्रकारे ओनेर जाणीव रकाडताणी। हा, हा। ओनेन एक प्रकारे आधार देरो प्रयत्न करा, ई परतफेड छ। वा। आपणेन बारक्यापणेम चालतू कोनी आये जना आंगळी पकडन चालेर शिकाय, येर परतफेड ई छ की बुढापेम हमेन चालतू कोनी आव, तम सुद्धा थोडसे आधार दिजो। आधार दे दीजो। ईज ये जीवनेर सेती मोटो हा। उद्देश। साधू संत ईज मनायर काम किदे, चार वेद विय, जे काही विय, जे मनक्यार हिते सारू अतशी कार्य किदे। नामा हारो तुका हारो हारगो संत कबीर। वा, वा। सामळे कोनी कोई जना लखन मेल गेला र। हा। काई कोनी चालो वनुरो काई करा प्रभु हाम। वा। पापी दुनिया घरे घरे म रावण बेठो। रावण बेठो आन। आजो रे मारो राम। मारो राम। आजो रे हा। मारो राम। बस मनक्यान एक प्रकारे समजायर काम साधू संत किदे। वा। मानो ओर मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते। वाट दकाळेर काम किदे, जे वो वाटेती चाले वो सुखी, हा वा। जे वाटेती कोनी चाले वो दुखी। तम हम आशावादी जीवन जगरेचा करताणी दुखी छा। हा। वो लोक सहानुभूतीरे माई जगच, वर्तमानेर माई जगच करताणी हा। सुखी छ। वा रे वा। आजेर चिंता करा, आपण सवारेर चिंता कराचा करताणी दुखी छा। आज जगल सवारेरो छोड, आशारे माई मत पड। केतू आये भिया, कना काई घड। केतू आये भिया, कना काई घड। ओ, आज जगल सवारेरो छोड, आशारे माई मत पड। केतू आये भिया, कना काई घड। केतू आये भिया, कना काई घड। केन वाट मरणू, पण मरणू लागच र सेन। ए आ, बोला। केन चायेली धन, ई मळतो रच जेरो जेन। वा वा, चाला। जो मत तू देन तारो। तारे पदरेम पड, कना काई घड। वा वा। केतू आये भिया, कना काई घड। हे राजा रावण सरीको म कोनी देखो रे भिया दूजो। केनीच काई केतु आयेनी। आज जगल सवारेरो छोड, हा। आशारे माई मत पड, केतु आयेनी भिया। कना काही घड। कना काही घड। गॅरंटी छेनी। मालम छ? आपण 3-3 सालेर हिशोब कराचा, 4-4 सालेर हिशोब आपणो फिक्स रच की आती त्यांग 4 सालेन आपण काही करेवाळा छा। हा। आपण हिशोब लगावचा 4 सालेरो, अन मोत कच की तू मोटरसायकल बेसन फक्त रोडे प आजो। हा, हा। तार कार्यक्रम मर भाऊ। आपण 4-4 वर्षेर हिशोब कराचा आणि मोत आपणेर वाट देखच की 15च मिनिटेम तार कार्यक्रम छ। हा। ई तमार हमार दुःखेर कारण छ। हा। आपण आजेर कोनी, 4 साल आंगेर चिंता कराचा करतानी दुःखी छा। हा, हा। आजेर माई जगा, वर्तमानेर माई जगेवाळो मनक्या सुखी छ। करतानी केन वाट मरणू, हा। पण मरणू लागच सेन, सेन। केन चायनी भडा धन, हा, हा। ई मळतो रच जेरो जेन। जो मत तू लेयेन तारो तारे पदरेम पड, वा, कना काही घड। कना काही घडिया पची केनीच मालम छेनी। मालम छेनी। वर सारू आजेर जीवनेरो, हा, आनंद ल। जीवनेर माई सेती महत्वेर, सेती मेंग वात छ आनंद। आनंदेर सारू एक प्रकारेरो काही मोटो बंगलाच लागच, मोट गाडीच लागच, असो काही छे। झुपडार घरेर माई बी लोक तुटी फुटी बाजे सुद्धा एक प्रकारे सोतानी निंदेरो आनंद लच। हा। आणि एकेन सोनेर पलंग छ तरी बी निंद निंद छे। आरी कोनी, विनाकारण छेनी, काहीतरी कारण छ। कारण छ। पण जतलक समाधान आपणे कन छेनी, संतुष्टी आपणे कन छेनी, फुल स्टॉप आपणे कन छेनी, ओतलक दुःखेर सीमा छेनी। जे दन वो वात आव जाय, वो दन आपणे वो बी सुद्धा समाप्त हा, वेजाय। वेजाय। करतानी साधू संत ईज देर काम किदे, ऊज बेटेर काम किदे, आपण लिदे कोनी आपणो दोष। हा। करतानी शिकायेर काम किदे, शिके कोनी आपणो, हा, दोष। करतानी केर छ की